ए छोटको तारा कोई बेरे नु कमी खाना बना लो। देवर बबुआ तार भैया जी सुबह 4 बजे के खेत में गइल बन लो। बताओ हम लोग के भूख ना लागल होई आ तू ओबरे से बैठ के मोबाइल चलाओ तारू। चलो खाना दे आवल जाओ। दीदी जी रहुआ जाई, हम ना जाए मुंकरा खाती खाना खेत में लेके। आज एक हफ्ता से कहता है नाती के बेटा के नाक में के नथुनी किन के ले आओ, नैखन किन के लेके आओ। रहुआ जाए के पता जाई, हम उनका के खाना लेके खेत में ना जाए, चाहे वो खास चाहे मत खास ऊपर पड़ो। रहुआ जाए के पता जाई। ठीक बा, हम तो जाता नहीं। दुनिया में बहुत मेहरारू देखनी, लेकिन तारा जैसन मेहरारू ना देखनी कि जौन अपना मर्द के बारे में ऐसन बोलत हो। ठीक बा जाई। दी हाई सुबह से में रो कितना भूख लागल है, पहले खाना खाई। खाना लियल बड़ू ठीक बटे। चलो तो हाथ धोवा, तो हम खाना खा ली। हाथ धोवा, पानी गिरावा। दी हम रो के अपना हाथ खिया तन रो, हाथ मत धोई। अपना तो खिएबू। हाँ चलो खिया दे। सब्जी ना रहल का हो ना। अच्छा चलो कोनो बात नहीं, हमनी के पैसा कौड़ी तनी कमे बाटे। ठीक बा, कोनो बात नहीं, खियाओ। से प्यार हो गए। खाली तू ही हमरा खियाबू, तो हम तारा खियाते हैं। खा हम खा के आइल बनी। अरे खाना फिर से हमरा तो खइबू तो तनी मोटा गोटा जेबू। आज छोटकी ना लियो ना, बड़ी बाउर बुझाती हो। बाबू कहो भैया का कहता रहो? तू अपना मेहरारू के ना समझावला बाबू। बताओ हमार मेहरारू खाना लेके आयल बिया, तहार मेहरारू खाना लेके ना आई। मेहरारू के समझा बुझा के घर में रखल जाला। मेहरारू हम तो खा भाई नहीं, मान लो हम बड़ भाई हैं, हम बोले ना यो खाएम नु पासो रहे हम तो चले, लेकिन हमारे छोट भाई ये जहाँ सोहता अब ना खाई तो किसन लागी। एगो तो मेहरारू दोगला बिया, एक बात नहीं मानते एको गो। तो तू जा ओकरा के खिया दा, जा तार देवरे नु लागी, जा खिया। ठीक भाई, पानी पी ली पहले। चल हम पानी पी लेते नहीं खोल के, जा पहले खिया दा तू, जा। ठीक बा, ली दे और बबो वो खाना खा ली रहे। और मेहरारू बहुत बाउर भी रहे, समझावे नहीं ना ओकरा के। कितना समझाई, दिन रात खाली गहने मांगतिया। पैसा होके ना होके खाली गहना। ली तनको सेवा करे के। ठीक बा, हम ना खाब, हम जाब तो खाब घर ही ना। ली खा ली, रहे दो। ली बंधन बंधन प्यार के बंधन। बताओ तू भौजाई होके हमरा कितना मानत रू? एगो हमार मेहरारू बिया, ये हमरा के कुछ हो ना जाने ले। वो का जानते है जे गोल बड़े सोहे तो भूख लागल हुई कि ना लागल हुई। भगवान मेहरारू देश तो तारा जैसा देश सब करा के जो मेहरारू सेवा करो। रोई जैसे जाएम नु तो अपना मेहरारू की समझा देम, बड़ी उल्टा सीधा बोलतिया। ठीक बा, हम का समझाई, समझाओ तो ओकरा के हार गोल बानी मानतिया जी। खाली गहना कुड़िया के फेने पड़ रहतिया, समय से खानवो नहीं खेते। ए बाबू का भैया? अच्छा चलो हमू चले नी, तो एक बेर ओकरा के समझा दियल जाला बढ़िया से। ठीक बा? ठीक बा। हां मेहरारू खा बैलो तू? हाँ हम खा बनी। तो हिले ला बाकी सब ठीक बा। आजा घर है, जा घर है तन मुनी हई बस गल बेटा, हमनी के सो के आवतनी। जा घर है, जा ना रो हमरा साथे चली। तबियत खराब हो जाए, इतना घाम में काम करता लो। भले हो हम नाक में के अपन धइले बानी, 4-5 हजार के बेच के जाना लगा के सोहाई, लेकिन चली। अरे हमारा मेहरारू एगो उनकर मेहरारू बिया कि 3 वर्ष सोना चांदी खातिर रोवत रहती है। एगो तू बड़ी की बेच के कहत रही सोहा देवे के। देखो बड़ी मेहनत से तारा के हम 3 महीना मेहनत कइनी, तब जाके तारा के एगो सोना के 4000 के किले बनी, वो बेच के हम लगा दी। तो ऐसा काम ना करे हम। ठीक बटे बाबू? हाँ चलो कोनो बात नहीं, के शाम के जब जुड़ मौसम रही है सो दियल। चलो घर चलो चली। मेहरारू के बात मानल जरूरी बाटे। चलो मेहरारू। मेहरारू बैठा। ए बाबू। हाँ भैया। सुनो, तू अपना मेहरारू का बोला लिया कि ओकरा के बोला के समझा दियल जा। ऐसे कहतनी कि जब घर के मेहरारू घर में ठीक से ना रही सनु तो केतनो धन संपत्ति कमैब, लेकिन ओकर था पता ना चली। तो जा बोला के लिए बोला। हाँ तारा के हर बार माना करनी कि खेत में जाई तो तू मत आवल कर। बताओ कितना तरह पसीना होता है। आज के बाद खेत में मत जाइयो, ठीक बा? अपना प्यार तारा देखाला के जरूरत नहीं है। पोस दी पसीना हो हमरा पसीना नहीं के उतरा हुआ भइला दिरार पोसती। चल हमरा नहीं के बोल रहा था। ए मेहरारू
ए का हो उठबू चलो भैया बोलौला हन चल चलो चलो ए भैया का हो तू ही समझा तो हम तो समझावत समझावत इनका के पागल हो गइल बानी अभी घर में केंगा रही है ना रही है अब तू ही तनी समझा दो ई बताव कि तार मरद हो आ 2 रुपया ज्यादा कमास चाहे 2 रुपया कम कमास तार ला का चीज के कमी बाटे पिछली बार नु शादी भइल छोटकी बहन के शादी कनी हमनी के त तारा के 1,60,000 के सोना चांदी सब गाना किन के दहलन। हाँ अब बताओ फिर भी तारा नाक में के जरूरत पड़ गई बाटे का जरूरत पड़ गई बेसन 1,60,000 के तारा किना के दिया पिछली साल फिर तारा कमी पड़ गई बताओ ई खा के खाना ना गई रहन तो तारा खाली गहना चाहिए लेकिन मरद खइलस ना खइलस ओकरा भूख लागल बा नइखे लागल एगो अपना के आज ले कुछ बढ़िया जूता ना किन पहले बढ़िया शर्ट पहन ना किनेले लेकिन तारा खातिर हर चीज किन के लियावेले तो मर्द आपन शौक श्रृंगार भुला के अब मेहरारू के हर शौक श्रृंगार पूरा करता आ एगो मान लो कि कलू हो नइखे पैसा नइखन की लेके देले तो तू खेत में खाना लेके ना गइलू इनकरा दिल में कैसन लागल हो यही जब हमार मेहरारू खाना लेके गइली ह खियली ह तो इनकरा देख के कैसन दिल में बुझाइल हो कि हमार मेहरारू कितना बेकार बिया आ भैया के मेहरारू कितना अच्छा बिया तो ऐसा काम कर जाला कि दुनिया समाज तारा पर गर्व करो ऐसा मत करो कि दुनिया समाज तारा पर थूको ऐसा नहीं इनकर रहन बा तो हम का करी तारा लाजू शरम नहीं लागत कि बड़ भसुर के सामने तू इनकरा के हो कहतारू ये मेहरारू के रहन चाल है पढ़ल लिखल नहीं खू तारा घर के लोग का सिखल बा तारा के देखो हम जौन तारा के सिखावता नहीं हमार बात समझ लो ना समझमू तो भले इनकर तू मेहरारू हो लेकिन इतना हक बा हमारा छोट भाई पर कि हम तारा के घर में से बाहर निकलवा दे तो रहे बा तो बढ़िया से रह जगह ई हमरा के जी लगा के बतिया लूंगा जी लगा के अपना मर्द के कही ह आ जौन ही कहता रहे तो बात मानी ह आगे चल के आज के बाद अगर कुछ हम ए प्रकार के सुन ले तो तारा के घर से हम विदा कर देम चल जी अपना नहीं है आ दोबारा तारा के बुलाएम सुना का बाबू का कहता रह ठीक बा ठीक पूछ लो ठीक है तो कहता रह का कहता रू बताओ बात मनबू कि ना मनबू ठीक बा रउआ इतना अच्छा से समझाओ तनी आज के बाद सब यहाँ के हो ना कहे चलो ठीक बटे इतना तू बात समझ गेलू बहुत बहुत धन्यवाद बताहार भले हमरा छोट बड़ू लेकिन कबो भी हमारा छोट भाई हटे कबो भी एकरा के प्यार से बतियाओ प्यार के जरूरत रहेला मर्द मेहरारू के भी जाना घर में मर्द मेहरारू में प्यार बना रहेला झगड़ा ना होला कलेश ना रहेला उ घर बहुत आगे जाला वो घर में कबो धन संपत्ति की कमी ना होला आ जाना घर में मर्द मेहरारू का हमेशा झगड़ा होत रही परिवार में एकता ना रही तो परिवार कहियो आगे ना बढ़ी ठीक बा तो समझदार बाड़ू पढ़ल लिखल बाड़ू यही से लोग अपना बेटा बेटी के पढ़ावता कि अगर गलती कर तारू अगर केहू समझावता तो समझ जाइल जाला तू महान बाड़ू तारा अंदर कमी नहीं है तू महान ऐसे बाड़ू कि तू हमारा बात के समझ गइलू तो जे अपना गलती के गलती मान ले उ महान बा दुनिया में चलो ठीक बाटे चलो खा लोगे ठीक बा चलो चलो मेरा रंग खा लो बंधन बंधन